केकरा लगे जाके मंत्र पढ़िल आजमगढ़ में चढ़िल। अच्छे तो कोरोना में अगर सबसे क्षति बाटे तो गौरियन के बा, अगर सबसे क्षति ज्यादा बा तो पाल जी के बा, अहिर के बा, भर के बा, हर बिरादरी के बा, 85 के लोगन के बा। महंगाई चरम सीमा पर, बेरोजगारी चरम सीमा पर। आज जहां तन की मुस्कावत करे जाए तो पाता पा जतन केकर बंजर में बसल बढ़ा जाए। अच्छे हीरा गणेश के छोड़ के बंजर धैले हुई हमने कन धरे वाला बनी जा। तो पड़ती न बात तुम जोगी जी पहुंचाओ तन भैया जल्दी पकड़ो, बुलडोजर ले जा ढावा वो। अब तो बढ़िया भइल बा शहरिया में जिन पहनाई रहो जा पकौड़िया वाला अस के दौड़ा दिले बाकी खतल की ना कमवे गड़बड़ा गई। अब ढेर कहलो ठीक नहीं कि भैया ई